खमा घणी सा, राम राम सबने। राम राम सबने। एक किताब है मांझला रात। मांझल। पहली भी एक कहानी सुनाई हम। और आज एक और कहानी सुनासां जिसका नाम है ढोला मारू। ढोला मारू। तो स्वागत है आपको आपणे चैनल बातां पर। आ किताब है, आ लक्ष्मी कुमारी जी चुंडावत बड़ा विदुषी रेड़ा है, आपणे राजस्थानी भाषा ने बहुत ज्यादा कोशिश करी प्रमोट करने की, बांकी लिखेड़ी है। आंकी और भी कई सारी किताबें लिखेड़ी है, जियां की अमोलक बातां, के रे चकवा। के रे चकवा बात, मांझल रात। मांझल रात है, मूमल, मूमल। बहुत सारी किताबां लिखेड़ी। महेंद्र मूमल। बींके अलावा थोड़ी सी आपको परिचय ओ भी कि राजस्थान जिकी कांग्रेस है, बींका अध्यक्ष भी रेड़ा है, राज्यसभा में अध्यक्ष, जो राज्यसभा में जका एमपी होया करे, बे भी रेड़ा है। और राजस्थान की विधानसभा में भी आएड़ा है। पद्मश्री सम्मानित। पद्मश्री सम्मानित है। ई मांझल रात में एक जकी बात ढोला मारू है, बींके बारे में बात करसां। थोड़ी बहुत बता दूं मैं ढोला मारू में कई बातां हैं। तो ढोलो ईंके मांयने जको है और एक मारू है, दो कैरेक्टर है। जको ढोलो है, ढोलो है एमपी में नरवर नाम की एक जगह को। और एमपी में नरवर हूँ थाने थोड़ो बहुत मैं याद दिलाऊं तो थे आशुतोष जी हो और थे राजस्थान हिस्ट्री पढ़ाया करो हो। तो नरवर का जंगलां में थाने तांत्या टोपे ने पकड़्यो। मान सिंह जी, हाँ, बे धोखा हूँ पकड़वा दियो। तो बठा को ढोलो है मध्य प्रदेश को। और जकी मारू मरवण है, बा आपणे जैसलमेर में पुगल की। तो आ कहानी थोड़ी प्रेम कहानी ज्यान की है, प्रेम कहानी है, विरह वेदना वगैरह है। तो जकी मरवण है, बीने एक बार सपनो आवे। सपनो आवे जणे, आ कोई बालपणा में ब्याह होयोड़ो है। बालपणा में ब्याह हो जावे, सपनो आवे और सपना में बीने ढोलो दिख जावे। जणे बा थोड़ी सी इयां कुमलाई जावे। बीने चैन कोनी आवे, नींद कोनी आवे, बाप को जको पहली बालपणो हो, बालपणो बींको छूट जावे और लुगाई बन जावे एक तरीका हूँ। विरह की वेदना में कि यार, मैं तो पति कन जासूं हिसाब की। बाद में के चीजां होवे, ढोलो आवे, कोनी आवे, आ सारी कहानी के अंदर है। मतलब श्रोता ने बड़ी सुंदर तरीका हूँ पहुंचाड़ो है कि प्रेम की दो भावनाएं आपां ईं आगे पढ़ां जण आपां ने देखने मिली कि एक तो पास रहते हुए बिछड़न को डर और एक दूर रहते हुए मिलन को, वो काई किया करे, लालसा। तो ये दोनों भावनाएं और लक्ष्मी कुमारी चुंडावत साहब, आपने पता है, ये बहुत ही ज्यादा प्रकृति ने साथ लेर शब्दां को चित्रण बहुत ही अच्छा तरीका हूँ करया करे। केवल लक्ष्मी कुमारी चुंडावत नहीं, आपां पूरो राजस्थान साहित्य में प्रकृति हूँ लेर चित्रण है कि भाई आपां बादलां ने कह रिया, कांगसियां ने कह रिया, आपां गीत घणा ही बनायोड़ा है। तो ई प्रकार हूँ आपां आज आ कहानी शुरू करां, तो आप शुरू करो। करां? करो। के सपनो तो आयो और परो गयो, पण मारवण री आंख्यां में पाछी नींद नी आई। आंख्यां खोले तो बारे अंधारो अंधारो और अंतस में भी घोर अंधारो। कि जद वा आंख्यां खोल री है जण तो बारे भी अंधेरो ही अंधेरो लागे। और अंतस मतलब जो मन है, अंतर मन है, बीं में भी पूरो अंधेरो हो राख्यो। उठे, बैठे, पाछी सो जावे, पण जीव ने जक कोनी पड़े, जक कोनी पड़े। गांव रे बारे ताल में कुरजां कुरलाई। अब आ चीज भी देखजो थे, एक प्रकृति को कई हिसाब को चित्रण करेड़ो है, पक्षु पक्षियां ने साथ में लेड़ी है, बादलां ने साथ में लेड़ो है, मौसम ने साथ में लेड़ो है, पहाड़ां के बारे में बढ़िया बातां करेड़ी है, ऊंट के बारे में बढ़िया बातां करेड़ी है। बहुत बढ़िया चित्रण मिलेगो। तो कुरजां आपणे पश्चिमी राजस्थान में थाने बेरो ही है, जोड़ां में भी रेवे, आपके बच्चा के लिए बहुत कोशिश करे बचाने के लिए। बा बोलती रिया करे और बोलो जणे इयां लागे कोई बड़ो दर्द है एक बोली में। तो के है कि गांव रे बारे ताल में कुरजां कुरलाई। ताल जाणो ही हो थे, ताल आपां के सकां एक खाली जगह छोड़ेड़ी हुया करे, पशु पाशन चरवाने के लिए, बठे पानी को भी स्रोत हुया करे है। म्हांके बने अंगोर बोलिया करे। पर जोड़ो बोले। म्हांके। घर में सूती कुरजां रा बच्ची री लंबी गाबड़ वाली मारवण रो हिवड़ो कुरजां रे लारे कुरलायो। जियां कुरजां कुरलाई, बयां ही आ कुरलाई। और के बोले कि बच्चा री लंबी गाबड़ वाली मारवण, गाबड़ को मतलब हुवे गर्दन। तो तुलना करिए, तुलनात्मक रूप। सपना में दिख्योड़ो ढोलो अणसेंदो वेतो ही मारवण ने लाग्यो जाणे भव भव रो सेंदो वीरो ढोलो है। कि बा कदे देख्यो कोनी हो, अगो बालपणा में ब्याह हो गयो, और क्योंकि बालपणा में ब्याह हो गयो तो कदे देख्यो कोनी, और देख्यो कोनी, फेर भी बिने जद सपना में इयां दिख्यो तो बिने इयां लाग्यो कि मैं तो 100-100 सालां हूँ जाणूं, 100-100 सालां हूँ जाणूं। कि वो जको मैं देख्यो हूँ, वो ही मेरो ढोलो है। आ चीज देखो। आ देखो, आ किताब है मांझला रात, इमूं आपां कहानी पढ़ रहे हैं ढोला मारू। अब देखो थे, बालपणा में ब्यावड़ा ब्याव ने तो वा सपना के नाईं भूल गई, पण आज सपनो आय ने परतख ढोला ने आंख्यां आगे ऊभो कर दीधो। कि बालपणा में ब्याव होयोड़ा ने तो बा भूल गई ढोला ने। भूल गई। लेकिन आज जको सपनो आयो, वो आंख्यां के सामने खड़ो कर दियो कि ढोलो है, मेरे सामने ही खड़ो है, इस टाइप को। विने चिंता ही, वीरो ही कोई है, पण या विने नी जाणे, वो विने नी जाणे, ना तो वो इन जाणे, ना आ बिन जाणे। सपनो कांई आयो, बीरा तन ने झंझाड़ कर दीधो। काले सांझ ताई सांतरणियां लारे दौड़ दौड़ दड़ी रमती, दड़ी रमणो मतलब गेंद, गेंद को गेम हुया करे, गिंडी फेंक र मार्या करे वो। दड़ी रमती। आज आ टाबरी 4-5 दिनां में ही भावना ऐसी उठी कि जोध जवान लुगाई होगी। देखो। 4-5 दिनां में। 4-5 दिनां में जोध जवान लुगाई होगी। जिंदगी में वो फेज आया करे, हाँ। एक पल के बाद आपां ने लागण लाग जावे कि भाई आपां मोटा हो गया, या फिर घर का ने लागण लाग जावे, मोटा होबा मन लागे, आपरे मरवण रो वो फेज आएगो है। हृदय री वीणा माथे सपना री आंगळियां फिरता ही सुनहरा सुर बाजण लाग गया। सुंदर लाइन। जठीने झांके बठीने ढोलो ही ढोलो दिखे। जठीने झांके बठीने ढोलो ढोलो दिखे। ताळ में कुरजां यूं कुरळाय री, मारवण ने लाग्यो जाणे वारी जोड़ी बिछड़ गई। जदी तो ना तो वारी आंख्यां में नींद आ रही है, ना ही म्हारी आंख्यां में नींद आ रही है। कि कुरजां की भी जोड़ी बिछड़ गई और म्हारी भी जोड़ी बणेड़ी कोनी एक बार, तो ना तो बिन नींद आ रही और ना ही मन नींद आ रही। यारी और म्हारी गति एक जैसी हो राखी है, पण देखो थे, यारे तो पांखड़ा है, मन करता ही उड़ जावेली, पर म्हारे पांख कठे जो मैं उड़न मिलर आ जाऊं। कि कुरजां के तो पांखड़ा है, बा तो मिलर आ जावेगी, लेकिन मेरे पांखड़ा कोनी। आ चीज देखो। अब क्या हुआ कि माँ देख्यो, मारवणी अणमणी रेवे। अब आ एक चीज है कि माँ हुए बान बेरो पड़ जावे आपणे बच्चा के की दिक्कत है। और थोड़ी बहुत इयां लागे नी यार, थोड़ो सो अणमणो है, तो बिन पूरी चीज को बेरो पड़ जावे। तो माँ देख्यो मारवणी अणमणी रेवे। साथण सागे ढूलिया खेलणो आछो नी लागे। ढूलियो हुवे, धूल की, आपां गांवां में माटी की गेंद बणा बणा या कदे फोड़ दियां, कदे महल बणावां, ढूलियो खेलणो, मतलब माटी हूँ खेलणो होया करे एक तरीका हूँ। तो साथण सागे ढूलिया खेलणो आछो नी लागे, काम करवा रो जीव नी करे, कोई काम करवा को जीव नी करे। पहला ज्यूं दौड़ दौड़ र माँ रे गळा में बांह घाल के लटकती, बिसी आजकल लटके कोनी। हंसणी आंख्यां री कोर में टावस री रेखा साफ साफ दिखे। माँ थोड़ा में ही घणो समझ गई, मैं बता रह्यो था, माँ थोड़ा में ही घणो समझ गई। चिंता हुई और क्या हुई कि बेटी मोटी वेगी, सासरा सूं कोई समाचार नी। मौको देख राजा पिंगल ने कह्यो, राजा पिंगल, जकी आपणे मरवण है, पिताजी को नाम है। पिताजी को नाम। पिंगल ने के कह्यो कि मारवण ने सासरे भेजण री तैयारी करनो चावे, कि मारवण ने सासरे भेजनो चाहिए, बेरो पड़ गयो इनकी के दिक्कत है, तो इन सासरे भेजनो चाहिए। तो पिंगल बोल्यो कि हाँ, अतरा बरस वे गया, नरवर सूं कोई समाचार ही नी आयो। तो माँ के बोले कि बठा सूं नी आयो तो के करां, आपां तो भेजां कम कम, आपणो तो फर्ज बणे। ढोला ने बुलावो भेज्यो। 1.5 बरस री ने परणाई, जद ढोला जी 3 बरस रा। अब वो बालपणा में ब्याव की बात आ रही है कि बेटे मरवण 1.5 बरस की और ढोला जी 3 बरस का। बाई मोटी वेगी तो वे भी जवान तो होया ही होगा। आ ढील कांई काम री, वो काम तो आपां ने जल्दी से जल्दी करनो चाहिए, नहीं तो आपणे बाई है जकी सूकर कोयलो हो जावेली, मर जावेली, के भरोसो। 4-5 दिन में इतनी जोर की हालत होगी तो महीनो भर गुजर गयो, 2 महीना गुजर गया तो बेरो कोनी के दिक्कत हो जावेली। इसलिए वो काम जल्दी करो। जणे पिंगल बोल्यो कि साची बात तो या है देवड़ी, देवड़ी माँ को नाम है, कि साची बात तो या है देवड़ी, मूं कतरा ही मिनखां ने कागद दे दे ढोला ने बुलावो भेज्यो, मैं बहुत मिनखां ने भेज्यो, जो गियो पाछो ही नी आयो। म्हारा समाचार ढोला जी ताई पुग्या ही नी। क्यों नी पुग्या? कि ढोला रो ब्याव मालवणी रे साथे वेड़ो है। मालवणी बांको ब्याव बठे दूसरो कर लियो वे। मालवणी बांकी पत्नी के सागे रे रे आजकल वे, ढोला जी वे पत्नी सागे रे रे। तो मालवणी रे साथ वेड़ो है, जो माणस पुगल रा मार्ग सूं जावे, जिने मालवण मराई दे। कि जो भी आपणे पुगल रा मार्ग हूँ नरवर जावे, बाने बा मालवण गेला में मरवा देवे। मालवण कौन? मालवण बांकी पत्नी को नाम, जकी के सागे रे रे, मालवण नाम है बांको। अच्छा, अच्छा, जकी ढोला प्रेजेंट में एक दूसरी पत्नी है, बांको नाम मालवण है। हाँ, बांको नाम मालवण है। दूसरो कैरेक्टर है। तो बा चावे यार, आपणे रास्ता में कोई दूसरी लुगाई नहीं आवे। और सभी चावे, सीधी सी बात है। तो बा रास्ता में मरवा देवे बाने। इली पुगे ही कोनी। पिंगल घणो उदास हुयो, बोले, बहुत उदास हुयो। देवड़ी सलाह दी कि अबकाले कोई जाचक ने भेजो। जाचक मतलब जको बीको जीवन यापन करने का तरीको वो है कि आपनी कला प्रदर्शित करके मांग, कला प्रदर्शित करना कर रहे जा, कोई भी गांव में जाके, और बी कला प्रदर्शित करके जो भी बाने भेंट मिले, बा लेर स्वीकार करे, बियूं आपणो जीवन यापन करे। अब गांव में आया करता, रामलीला होती, बिल्कुल, वगैरह। बिल्कुल। नट नटनी बने। हाँ, नट हुए, नटनी हुए, ढोली हुए। बोल्या करे कोई। बिल्कुल, ढोली हुए, भाट हुए। भाट हुए। ए कहवे कि आपको कला को प्रदर्शन करे और बीके बाद बाने जो भी चीज भेंट पर मिले बाने, बियूं आपको जीवन यापन करे। तो अबकाले कोई जाचक ने भेजो। क्यों? क्योंकि बी पर कोई मेम कोनी करे। मांगतो खावतो नरवरगढ़ जाय, ढोला जी ने बातां सूं गीतां सूं रिझाय, अठे राजी कर ले आवलो। पिंगल ने सलाह जचगी। पिंगल को लगे यार, आ बात तो ठीक है, अबकी बार वही चीज करस्यां। रागां रा जाणकार, बातां रा बणावणिया ढाढी ने ढोला कने जावा रो हुकम दीधो। रागां रा जाणकार, बढ़िया बीने गीत आवे। बातां रा बणावणिया, बढ़िया बात बणाणी आवे। जको ढाढी हो, बीने ढोला कने जावा रो हुकम दीधो। मारवण दासी ने भेज, ढाढी ने ड्योढ़ी पे बुलाय, ढोला कने केवा ने सनेसो समझाण लागी। ढाढी ने लियाया, ड्योढ़ी पर दरवाजा पर लियाया और बीने बतावा लागी कि के के बात बोलनी है ढोला ने। बोली कि थू जाय ढोला जी ने कीजे, थारी मारवण बळर कोयला वेगी है। कि थारी मारवण है, विरह वेदना में बळ के कोयलो वेगी। जाय वीरी भस्मी तो भेळी करो, बीकी राख तो भेळी करो। वीरा पिंजरा में प्राण कोनी, पिंजरो मतलब शरीर ने बता रहे, पिंजरा में प्राण कोनी, थारा सामा वीरी लो बळ रही है। ढाढी, थने ढोलो मिले तो थू जरूर कीजे कि मारवण री आंख्यां थारी बाट देखता सिपारी नाई खुल रही है। कि थारी आंख्यां, जिकी मारवण की जिकी आंख्यां है, वे सीपां की नाई खुल रही है थारी बाट देखता देखता। चौड़ी होगी है बिल्कुल आंख्यां, मतलब नींद ही नहीं आ रही है। अब आगे कि थे स्वाति री बूंद ज्यां बरसो, स्वाति री बूंद ज्यां बरसता ही सीप में मोती निकले। बी हिसाब वो मोती, बीकी आंख्यां है, बा मोती के समान चमकसी, जद ही चमकसी, जद थे आर मिलसो। ठीक है। यौवन चंपा रे मोड़ आवा लाग रे, यौवन चंपा रे मोड़ आवा लाग रे, थे कलियां ने चूंटो। आ देखो थे प्रकृति के साथ में क्या चित्रण हो रहे है कि यौवन चंपा रे मोड़ आवा लाग रे, थे कलियां are चूंटो। कलियां आर चूंटो। थारी याद कर मारवणी कनेर री कावड़ी ज्यों सूख गई है। कनेर री कावड़ी। अब कनेर की कावड़ी क्या होया करे? थे यदि कोई पार्क वगैरह में जाओ या फिर सड़क किनारे किनारे चालो तो आपां जयपुर में भी देखां कि पीला पीला फूल सा होया करे, आगे, देखो पीछे वो एक चीज पड़ी है आपणे। बट देखो पीछे। हाँ, ये तरीके। हाँ, यान को सो एक फूल होया करे, बिल्कुल। बीटी रोड पूरी कनेर की कावड़ी। हाँ, बिल्कुल। तो बियान की हो रखी है। सूगी मतलब बीकी कावड़ी ज्यों सूगी। हाँ, हाँ। पंथी ढोला जी ने यूं केवण मत भूल जाजे कि विरह री लाई लाग रही है। बीके आग लाग रही है। और जकी आ लाग रही है, दावानल जको हो रखी है। दावानल मतलब जंगल की आग। तो बीने बुझाओ, बीने शांत करो, थे ही शांत कर सको बस। थारी धण कंवल ज्यों कुमलाई गई। धण को मतलब पत्नी, आपणे गांव में बोल्या करे धण। कंवल ज्यों कुमलाई गई है, कंवल हुए कमल। कमल। ये ज्यां कुमलाई गई है, थे सूरज बणर उगो और बीने बिल्कुल वापस फ्रेश करो। यौवन सीर समंदर वे रियो है, थां आय रतन क्यों नहीं काढ़ रहे हो? सीर समंदर हो रहे, रतन काढ़ो थे आगो। ये सारी बातां इले केड़ी है कि बाने बेरो लागे कि कति ज्यादा समस्या हो रही है। विरह वेदना के बारे में। विरह वेदना के बारे में कति ज्यादा समस्या हो रही है। ईने मिटाणा को फर्ज है और मिटाणा ही चाहिए। इसके लिए कोशिश कर रहे हैं कि बढ़िया बढ़िया बातां जितनी भी कर सके, ये करां। और वो चित्रण देखो आप, आंको कतो बढ़िया है चुंडावत साहब को। बहुत शानदार। बहुत शानदार। मारवण री आंख्यां में आंसू भर लिया। बा भी पीछे बैठी बैठी सुण रही। सांस नी मारियो, पर अंगूठा री सूं लींगड़ी काढती रुंधिया गळा सूं ढाढी ने समझावण लागी। ढोला जी ने म्हारा नाम सूं हाथ जोड़ कीजे, आप म्हाने भूल गया, कोई सनेसो तक नी भेज्यो। बताओ जीऊं तो के आधार पर जीऊं? और के आधार है मेरे का? थे ही पति म्हारा, मैं थारी पत्नी, बीके अलावा और म्हारे कोई लेणो देणो कोनी कोई, तो के आधार पर जीऊं? जो थां फागण में नी आया, अब धमकी दे रही है, देखो, ओ प्रकट कर रही है कि अधिकार प्रकट कर रही है, आपके पति के ऊपर अधिकार है एक तरीका हूँ कि जे थे फागण में नी आया तो होली री झाळ में कूद पड़ूंगा और भस्म हो जाऊंगा। होली री झाळ में कूद पड़ूंगा। झाळ को मतलब अग्नि, होली में आपां होली जलाया करां, अग्नि जलाया करां। होलिका वाली। हाँ भाई, तो बीमें कूद पड़ूंगा। और के कियो कि मारू राग में दोहा बणाया, ढाढी ने दीधा। मारू राग में दोहा बणाया और बोली कि तू बठे जार ए चीजां वांने सुणाए और ढोला जी रे मूंडा आगे गाय सुणाईजे बोल्या। ढाढी मुजरो कर्यो और सीख लीधी, जीवतो रियो तो ढोला जी ने लेर आऊंला। ओ इको समर्पण देखो आप ढोली को। सबको प्रोफेशन में सब अव्वल, सब कोशिश करे कि मैं मेरो जितो बेस्ट दे सकूं, बतो बेस्ट दूं। तो ढोली जी के बोल्या कि जीवतो रियो तो ढोला जी ने लेर आऊंला और मर गयो तो बी देश में ही रह जाऊंगा। कि आऊंगो तो ढोली ने लेके ही आऊंगो और यदि नहीं आयो तो बी देश में मर जाऊंगा। बादळा छाई रिया, अंधारी रात में बिजळियां ओळछा खेल री, आठां खाती चारूं कानी चमक री, जाणे इंद्राणी रा काळा घाघरा में सुनहरी जरी रो काम वे रियो। कि बिजली इस हिसाब की चमक री कि इंद्राणी को जको काळो घाघरो है, बीके अंदर सोना की जरी को काम हो रे, सोना री जरी रो काम हो रे। शानदार। माळिया में ढोलो सूतो बिजळियां खींवतो देखे। माळिया रे निचला घर सूं गाणे री तान ऊंची उठी। अब ढोली पूग्यो और बठे बढ़िया गाणो बजाणो स्टार्ट कर दियो। माळिया में बिजळियां खींवतो देख रिया और माळिया रे निचला घर सूं गाणे री तान ऊंची उठ री। सीळी रात में मल्हार राग झीणी झीणी पड़ती मेह री बूंदां रे सागे मधरा मधरा पवन चाल री। ढोलो फण ऊंचा कीधा, नाग ज्यूं राग पे झूमवा लाग्यो। जै वो ढोलो, ढोली जको गाणा गायो मल्हार राग में, तो जको ढोलो हो बढ़िया, जियां की पुंगी के ऊपर कोबरो या फण फैलावा लाग जाए, बी हिसाब झूमवा लाग्यो ढोलो। गावा वाळा मीठा मीठा गळा सूं साफ साफ शब्द में कह्यो कि ढोलो नरवर सेरिया धण पुंगळ गळिया, कि ढोलो तो नरवर में बैठे और थाकी जकी लुगाई है बा पुंगळ में विरह वेदना में तड़प रही है। कि ढोलो नरवर सेरिया धण पुंगळ गळिया। ढोलो चमक्यो। वीरो अर वीरी बालपणा में परणी मारुणी रो नाम। सारो ध्यान एक जगह कर सुणवा लाग्यो। बालपणा रो ब्याव, ढोला रो भूल जावणो, जाणे पोथी खोल दी आगे कि पूरी की पूरी किताब सामने आ गई कि के होयो हो, के कोनी हो, सब पतो लाग्यो। ओछा पाणी री माछली ज्यूं ढोलो तड़फे। कम पाणी में जियां की मछली बहुत ज्यादा तड़प्या करे, उछळे कूदे, उछळे कूदे, बी सामू ढोलो तड़फे। बरखा बरसती री, ढाढी गातो रियो, ढोलो सुणतो रियो। अब दूहा आवेगा, जका मैं थाने थोड़ी देर पहले बतायो कि मल्हार राग में दूहा बणार दिया, मरुणी बोली कि थे ढोला जी ने जार सुणायो। तो के है कि आंखड़ियां डंबर हुई, नैण गमाया रोय, के साजन परदेस में रया बिडाणा होय। कि आंख्यां डंबर होगी, मतलब बादळ ज्यूं होगी, और नैण गमाया रोय। जका आंख्यां है बे रो रो खराब कर दी। के साजन परदेस में रया बिडाणा होय, और साजन थे तो परदेस में रह रहे हो, अनमन बिना कोई जानकार, मतलब मैं तो म्हारो कोई परिचय कोनी, बी सामू रह रहे हो थे। आ विद्यार्थी लोग कल्चर में पढ़ी जण मैंने पढ़ी कि भाई संगीत की कई रागा भी होया करे। बिल्कुल। ठीक है, जिम आ राग जो है, आ विरह वेदना और प्रेम ने प्रदर्शित करी है, बिल्कुल। जिसके नाम है मारू राग। आपां वीर रस भी पढ़ा, आपां रौद्र रस भी पढ़ा, बे हगळा युद्ध का प्रतीक माना जाया करे, बे ज्यादातर चारण साहित्य में लिखा गया है। आ राग है जो प्रेम और विरह वेदना की राग है। कंटिन्यू करो। आंख्यां लाल वेगी, रोई रोई नैण गवाई दीधा, साजन तो परदेस में परया वे रया। अब एक और कि बहू धंधाळू आवे घर, कासू करे विदेश, संपत सगळी संपजे, आ दिन कदी लहेस। कि बहू धंधाळू आवे घर, कि तेरे धंधा तो घणा ही है, लेकिन घरां तो आ, कासू करे विदेश, विदेश में के कर रहे है? संपत सगळी नीपजे या संकट सगळी संपजे, मतलब संपत्ति तो पता आती रहसी, जावती रहसी, लेकिन आ दिन कदी लहेस, ए दिन कदी नहीं आवेला। ए दिन जका है, पिया ऊं मिलण का जका है, पत्नी ऊं जका मिलण का दिन है, ए निकल गया तो फिर कोई मतलब नहीं है। सारी रात ढाढी गातो रियो, ढोलो सुणतो रियो, आंगणो, पोळ, ओबरो, सारो घर जाणे मारुणी रा संदेश सूं भर गयो। ढोलो सुणातो रियो। ढोलिया पे तो सुतो हो जद ढोलो, ढोलियो बोले पलंग ने। सुतो तो ढोलिया पर हो, लेकिन जाणे ताती खे पर लोट रे। खे को मतलब राख होया करे, के ताती राख पर लेट रे। दिन उगता ही गांव वाळा ने बुला भेजो। वो तो सारी रात वो इंतजार कर रहे हो, कणा दिन उगे, कणा ई ढोले ने बुलाऊं और पूछूं, यार, तेरे को इतनी जानकारी कठों आई और आ जानकारी तुम कुण भेजी है यार, जल्दी से पूछूं मैं भी। तड़प रहे हो बिल्कुल। सुबह सुबह बुला लियो और बोलियो, थां कठा सूं आया रियो? ढोली बोलियो कि मैं पुंगळ सूं मारुणी रो संदेशो लेकर आयो हूँ। ढोला जी री वाट देखता देखता मारुणी कुंभ रा बच्चा की नाई लांबी गर्दन वेगी है। वी कंचन वरणी कामणी सूं झट जाय मिल्यो। अब आगे और कि दूजण वैन ने सांभरी मना ना विसारे, कुंभालाल बच्चा ज्यूं खिण खिण चिंता रे। दूजण वैन ने सांभरी, वैन को मतलब हुआ करे दुष्ट आदमी, दूजण को मतलब हुआ दुष्ट आदमी। वैन ने सांभरी, मतलब दुष्टों की, वैन को मतलब बात, कि दुष्टों की बात में मत आओ थे। और दुष्टां की बात में आर थारी जकी मरोण है बीने भूलो मत। बा बठे थारी चिंता में बिल्कुल या तड़प रही है, थे जार बीं हूं मिलो। आंसू सा आला वियोड़ा चीर ने निचोता निचोता वीरी हथेला में छाला पड़ गया है। कि अत्ता ज्यादा विरह वेदना में बा तड़प रही है कि बेटा जत्ता बीका आंसू आ रहे हैं, जितना आंसू आ रहे हैं, बा आंसू कपड़ा में लाग जा गिर गिर, तो कपड़ा की वजह जका कपड़ा है बा निचो निचोर अत्ता ज्यादा आंसू आ रहे हैं कि बा हाथां में छाला पड़ गया। कष्ट देखो आप। कष्ट बहुत ज्यादा। बहुत। और आगे के बोले हैं कि जेठू साहिबा ने आवियो सावण पहली तीज, बीज तणे जंबूकड़े मूंग मरेसी खीज। कि जेठू साहिबा ने आवियो, एक बार और धमकी टाइप में एक टाइप पर या फिर अधिकार जमा रही है, देखो अधिकार है वो कि जेठू साहिबा ने आवियो सावण पहली तीज, कि सावण की पहली तीज तक नहीं आयो तो सावण में जकी बिजली कड़के नी ने, बीके सागे ही मैं मर जाऊंगी। या चीज। थारी माणू के अब ढोलो बोले कि थारी मारुणी रा रूप ने गुण रो बखान नी हुवे। ढोली बोल रहे, बता रहे कि थारी जकी मारुणी है, बीको रूप को बखान ही नी हो सके। मैं तो मुंह सूं इतनो, मतलब, ज्यादा रूप है बीको, मैं तो मुंह सूं पूरो तरीका हूं बखान कर ही कोनी सकूं। घणा पूर्व रा पुन कर्योड़ा हा, जा थाने असी स्त्री मिली। बहुत पुन करया होगा थे, बहुत ज्यादा सत्य कर्म किया होगा, बढ़िया कर्म करया होगा, जद जार थान मारुणी जैसी स्त्री मिली है, जार मिलो। अब बीकी विशेषता बतावे कि नमणी खमणी बहु गणी, सुकोमल सुकच, गोरी गंगा नीर ज्यों, मन गरवी तन अच। मतलब घणा ही गुण वाली, खमणी, नमणी, कोमल और गंगा को जल हुए जैसो, बसी बिल्कुल स्वच्छ, यान की थारी मरवण है। मरवण। आगे और विशेषता कि गति गयंद जंग केल गर्भ, कहर जिमी करी लंक, हीर डसण विपभ्र अधर, मारण भृकुटी मयंक। गति गयंद मतलब हाथी जैसी चाल। जंग केल गर्भ, केला का तना जैसा जंगा। कहर जिमी करी लंक, मतलब जको शेर की कमर होया करे, बिसी पतली कमर। हीर डसण, हीरा जैसा दांत। और विपभ्र अधर, मूंगा सरीका होठ, मूंगो जैसो लाल होया करे, बियान का लाल होठ। और आगे कि मारण भृकुटी मयंक, और जका भंवारा है, बे तो यान का है जियां की चांद हुआ है, बिल्कुल चांद जैसे भंवारा। और देखो प्रकृति के साथ में, पशुओं के साथ में, प्रकृति की एक एक वस्तु, मूंगा ने उठा लियो, हाथी ने उठा लियो, केला का तना ने उठा लियो। अब आ लिखावट की शैली है। लिखावट। आ मतलब आपां लिखां भी कोई परम जकी उच्च शैली होया करे कि आपां की हिसाब ऊं जियां किया करे कवि, जठे रवि कोनी पूछे बठे कवि पहुंच गया। 20 का हिसाब किसी गद्य लिखे है तो इम अति ज्यादा पराकाष्ठा पर चला गया कि काई हिसाब की तुलना करी। शब्दां ने बहुत ही शब्दां को देखो तो मोड़ण को तरीको और प्रस्तुत करने को तरीको बड़ो अद्भुत बहुत है, शानदार। लक्ष्मी कुमारी चुंडावत को। और मैं चाहूँ कि आया तो सब जाणा है आपने कि आकी किताबां है, क्योंकि RS की तैयारी करवा वालो या फिर और भी कोई कंपटीशन की तैयारी करवा वालो, सब जाणे है कि आकी किताबां को ओ नाम है। लेकिन पढ़े कोनी कोई। और राजस्थान की संस्कृति में जुड़ो रहने के लिए जरूरी है कि कम कम और नहीं तो महीना, 2 महीना में, 3 महीना में कम कम एक साहित्य पढ़ ले। हाँ। ज्यादा कोई टाइम कोनी लागे। भाई, आप जेठे फोन में बैठ 3-3, 4-4 घंटा खेल कूद में, रील्स में काट दो। बिल्कुल। बट अगर आप इन्हें पढ़ो नी, बट एक तो आपकी कल्चर कनेक्टिविटी बढ़ी, दूसरो आपको माइंड डेवलपिंग हुई कि भाई शब्दां ने की तरीका हूँ मोड़्यो जा सके। बिल्कुल, बिल्कुल। जी, आपां इम दावानल पढ़ियो, तो आपां हिंदी में आपां शब्द भी बढ़िया बढ़िया यूज करण मिले आपां का। अब जैसे कि निबंध लिखां आपां, पल्लवन लिखां। पल्लवन लिखां आपां। ठीक है, अब की बार तो निबंध 40 नंबर को हो गयो। तो बीम ये चीजां बहुत ज्यादा काम आवे। अब हाथी जैसी चाल लिख दियो, गति गयंद। अब अगला पर असर पड़े यार, क्या शानदार चीज। वही तो है भाई, आजकल पढ़ सब जा रही है। आप प्रेजेंट कीकर कर रहे हो आपरा उत्तर ने, वो देख्यो जाया करे एग्जामिनर के द्वारा। और ये चीजां कठे ना कठे एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज में आवे, जकी आपरे माइंड ने कठे ना कठे डेवलप ही करे। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, आप शिक्षा में ब्रेक ले रट पढ़ो तो आपरो एक तो माइंड भी यहाँ थोड़ो रिलैक्स फील करी। बिल्कुल। और आपरो माइंड साथ साथ में चीजां सीखी। सही। तो आगे आदिता हूँ उजळो, अब भी बीकी बड़ाई हो रही है। बड़ाई हो रही है। कि आदिता हूँ उजळो मारुणी मुख वरण, झीणा कपड़ा जाणे झांके सुवरण। कि आदिता हूँ उजळो बीको मुख सुवर्ण। मतलब जको सूरज होया करे, सूरज भी उजळो, सूरज जतो प्रकाशमान है, बीऊं भी ज्यादा प्रकाशमान बीको चेहरो है। झीणा कपड़ा पहन लेवे जद, पारदर्शी टाइप का कपड़ा पहन लेवे जद इयां लागे जणो बिल्कुल साक्षात सोनो ही झांक रह्यो है अंदर। आ देखो, अब आगे देखो, ढोला रो काळजो उछाळा खावा लाग्यो। मत क्यों की को कोनी उछाळो खावे। जद अति विशेषता देख लेवे, गति गेंद देख लेवे, जंघा केळ गर्भ देख लेवे, मुख प्रकाश देख लेवे कि सूरज हूँ ज्यादा प्रकाश है, सोना जैसो शरीर देख लेवे। तो कुण कुण मन का है? बीके बाद में वो तो शरीर की विशेषता, तन की विशेषता बताई है। बीऊं पहली नमणी, खमणी, सुकोमल, सुकच, ये सारी चीजां बीकी नेचर बताए है। तो नेचर भी प्लस में रूपवान भी। तो ढोलो के कोई दूसरो आदमी हुए, बिल्कुल काठो आदमी हुए, जका किया करे कि यार, एक बोल्या करे ना यार कि मैं, ये कठोर आदमी है, हार्ड आदमी है, इस टाइप का, वे भी पिघल जावे। तो वो तो ढोलो है, सख्त, सख्त लौंडा। तो वो सख्त लौंडो भी पिघल जावे, वो तो ढोलो है यार। वो तो ढोलो है। ये तो ब्याह भी होड़ो है। ढोलो के ढोला रो काळजो उछाळा खावा लाग्यो। उछाळा खावा लाग्यो यार, अब तो जार मिलूं कईं भी तरीका। मन पंछी वे अर प्राणां रे पांखां वे, तो ई वन ने उलांघ बठे जाय पूगे। कि मन यदि पंछी वे अर प्राणां के पांख वे, तो अभी के अभी जार उडर बीऊं जार मिल लेवे। अयां ही बा सोच री मरवण कि मेरे पांख होवे, जे कुरजां का पांख आ तो जार मिल लेवे, लेकिन मेरे पांख कोनी, मेरे पांख होता मैं मिल लेती। मन मारवणी कने जाय पूग्यो, जाणे बाज पंछी ने मूठ में भरण उड़ाई दीधो होवे। बाज जियां, बाज थाने बेरो भी अचानक यहाँ आवे नीचे आके पकड़ ले और फटाफट वापस उड़ जावे। बी हिसाब हूँ कि मन जको है, वो हिसाब को हो रह्यो है जियां कि बाज पंछी ने लेर उड़ जावे। मन तो बठे पूग्यो बी हिसाब हूँ। आंख्यां में हंसती, छातां पे मोत्यां रो हार हलावती मालवण, अब मालवण आगी। ये आंख्यां में हंसती, छाती पे मोत्यां रो हार हलावती आवण, मुळकती मुळकती ढोला कने आई। मुळकती मतलब हंसणो, मुळकती मुळकती ढोला कने आई। ढोला रो डोल देख उठ्योड़ा पग थम गया। ढोला को डोल देखियो यार, काल जको बढ़िया शानदार हो, बढ़िया हंस खेल रहे हो, मजाक कर रहे हो, घोड़ा पर जार शिकार विकार कर रहे हो, वो आज तो यहाँ टेंशन में क्या आ रहे है? यो क्यों होयो? काले हा जो आज नहीं। ललाट माथे त्रिशूल, नाक में सळ घालेड़ा, काई बात है? कठी मारवण री बात तो याद नहीं आयगी, आ मन ही मन में सोचे। अब आई कन्ने, कन्ने बैठन पूछण लागी, आज हंसो नी, बोलो नी, काई म्हारा सूं रूसेड़ा हो गए? कि म्हारूं थोड़ी रूस गया, काई बात हुई बताओ तो सही, चिंता काई री है बताओ। अब ढोलो सोचो, सीधो तो आपां बतावां नी, सीधो बताया तो लुगाई है यार, के बेरो के करे। अभी लुगाई है, इना कभी ये करना को दिक्कत हो जाए। वो बहाना बनाया, के बोलियो कि तू स्याणी है, सब समझे। हिरणाक्षी, इकी बड़ाई करनी पड़े। हिरणाक्षी वे आंख्यां जकी मृग नैनी, मृग नैनी बोलिया करा ना। हिरणाक्षी राजी वे सीख दे तो देसावर जाऊं। अब के मने विदा कर जो मैं देसावर जाऊं, और देसावर जाने का क्यों जाऊं, आ चीजां बतासी आगे। देश देशांतर देखूं, ढोला भोळावो दे दो, मतलब बिन ठगाने की कोशिश करी, लेकिन वा भोली कोनी हुई, भोली कोनी। और के बोली कि तंती नाद तंबोल रस सुर ही सुगंध ज्यां, आसण तुरी घर गोरड़ी तिको दिसावर क्या। के कि तंती नाद तंबोल रस, जका घरां तंती नाद को मतलब गाना बजाना होता रहे, तंबोल रस पान हमेशा मीठो पान मिलतो रहे, सुर ही सुगंध ज्यां, और बी मीठा पान की सुगंध पूरा घर में फैलेड़ी रहे। आसण तुरी घर गोरड़ी, और अति सुंदर, खुद की बड़ाई कर रही है कि अति सुंदर मैं मालवणी, अति सुंदर थारी स्त्री अठे बैठी है, बिन परदेस जाने की के जरूरत, बिन परदेस जाने की के जरूरत। और बात सही भी है। सारी सुख सुविधा है, सब कुछ है, सब कुछ एक जगह मिल रहा है, सागे गोरड़ी भी है, वह भी सुंदर है, तो परदेस जाने की के जरूरत? क्या जरूरत है? वो सोचे यार, अब कोई बात तो बैठी कोनी, तो दूसरो के क्यूं? क्यों इडर जाऊं तो थारे गहना घड़ाई लाऊं। कि मैं इडर जासूं थारे लिए गहना घड़ा लेसूं। सोचो किया किया तो बातां में आवे कि इडर जाऊं तो थारा गहना घड़ाई लाऊं, घर बैठे ही गहना मंगाई लेवांला। मालवण ई आलो काट भी दे दियो कि घरां ही लिया सा गहना, कोई जाने की जरूरत कोनी। दोबारा बोलियो कि मुल्तान सूं घोड़ा खरीद ल्याणा है, मुल्तान हूँ घोड़ा खरीद ल्याणा है। के बोली कि सौदागर अपने आप अठे ले आवेगा। थां छांट छांट ने बांका मुंडा रा घोड़ा खरीदजो। कि थे बामूं छांट लीजो, सौदागर अपने आप ले आवो, और बढ़िया बढ़िया घोड़ा जका बिल्कुल मजबूत घोड़ा है, बांका मुंडा, बांका मुंडा मतलब बढ़िया घोड़ा है, शानदार मजबूत घोड़ा है, बे थे छांटर रख लीजो। ढुलो घणा आलखा दीध्या, घणा बाणा बणाया कि कच्छ में यो काम, गुजरात में वो काम, गहणा ल्याणा, चीर मतलब कपड़ा ल्याणा, मोती ल्याणा, लेकिन ढोला री एक नी चाली। और लास्ट में मालवण पूछ ही ली कि ढोला बता दिक्कत क्या है? बहाना मने बेरो है, कोई ना कोई तो ऐसी दिक्कत है जका में तू बहाना बना रहे इतना ज्यादा, बता मने। कि ढोला जी थां अणवणा वे रहे हो, नखां सूं भींत खुरच रहे हो, दीवार ने नाखूनां ही खरुच रहे हो। साच साच बताओ मन में कांई है? मालवण रो मेम बढ़ गयो, बीके मन में या आई तो सही यार, मरवण री दिक्कत है, मरवण की बार में बेरो पड़ गयो। अब की बार ढोलो यार सोचो कि यार अत्ता बहाना बना दिया यार, अभी मान कोनी, लास्ट में बताणो पड़सी। मालवण सूं मिलण री इच्छा वे री। धीरे से बोलियो ढोलो कि मालवण ऊं मिलण री इच्छा हो रही है, मरवण है, बीं मिलण री इच्छा हो रही है, मिलणो है। मिलणो है। आ सुणी, आ सुणता ही के होयो, मालवण तो सुणता ही धड़ाक आंगणा में जाय पड़ी, जाणे सांप खाई गयो। बीने लाग्यो यार, आपणो अधिकार कोई दूसरा कन जा रे। सही भी। सही है, बीकी भी सही है, इको भी संघर्ष देखो थे। अब के करियो, जब अब पड़गी नीचे, तो बींजणी करी। बींजणी के होया करे, आपणे गांव में बींजणी एक लकड़ी को डंठल हुए और बीके आगे या लकड़ी की पन्नियां या लगेड़ी पंखी हुआ करे। पंखी हुआ करे। बीं या आपणे गांव में या घुमाया करे। घुमावा जणे के ठंडी हवा बो करे। अठे तो एसी वे की एसी राखां, लेकिन गांव में एसी भाई है और एसी के शानदार एसी है, नेचुरल एसी। सही है। आऊं तो होए, चलो, पर्यावरण प्रदूषण वगैरह खूब सारो है, बीं पर्यावरण प्रदूषण कोनी होए। बीं आसपास का जगह पर्यावरण प्रदूषण यदि कोई छोटा पार्टिकल हो, वे भी भाग जरूर जावे, लेकिन शानदार। तो बींजणी करी और के करियो, पाणी रा छांटा दिया, जका ऊं बा चेती। ढोलो जाणे की तैयारी करने लाग गयो। जद मालवण के बोली कि अरे यार, अब तो चौमासो, अबार चौमासा में कदे ही कोई घर सूं बारे नी निसरे। अब बा भी कोशिश करी यार, कियां कियां ही ढोला ने रोकां तो सही कि अबार चौमासा में कदे ही घर कोई बारे ही नी निसरे। इतने में तो बुगला ही धरती माथे पग नी देवे। पपीहा बोल रिया है, कोयला सुरंगा शब्द कह रही है, डूंगर हरा वे रिया है, इसी रीत में बारे कुण जावे? के मांगवा वाला, के चोर, के चाकर, घर छोड़र कोई नी निसरे। नदियां चढ़ रही है, बादल झर रिया है, यां सोवणा दिनां में मूं थां बिना कैसा रहूंगा? सारी चीजां बताई कि ये चीजां हो रही है, ई में ना तो बगुला बारे निकले, और यदि ई मौसम में थे बारे निकल गया तो म्हारो के होसी पीछे? देखो, धरती तो लीली दिखेला और थारी मालवण थारे गयां सूं पीली पड़ जावेला। ये धरती तो पूरी चौमासा के अंदर आपने बेरो है कि पूरी हरी हरी हो जावे, बढ़िया मौसम रहे। हाँ। और बा तो हरी दिखेला, बीके तो बढ़िया आनंद है, लेकिन मैं पीछे पीली पड़ जाऊंगा। बात भी सही है। म्हाने यां बादलां री नाई रोवती कठे जाओ हो, कि जियां बादल रोर आपणी वर्षा करे, बिसा मने रोवती छोड़ थोड़ी जाओगा। चौमासा चौमासा ठहर जाओ बस। आगे की देखी जासी, चौमासा चौमासा ठहर जाओ। ठहर जाओ। ढोलो सोचे यार, रुकणो तो पड़सी। बोलियो कि दशहरा ताई और रुक जाऊंगा। दशहरा होवे दशहरो। दशहरो। कि दशहरा तक रुक जाऊंगा। ढोलो निसासो नाखतो बोलियो, मतलब लंबी या सांस लेर अनमना मन बोलियो, ठीक है यार, रुक जास्यां, दशहरा तक रुक जास्यां, लेकिन बीके बाद में जाणो देवली। ठीक है। इंद्र धरती सामे उड़ रियो, मतलब इंद्र के है, दशहरा तक रुक जाऊंगा बोलियो। तो आगे है कि आ धर दस उनमियो काली धड़ सकरा, वा धण देसी ओळमा कर कर लांबी मा। और आ बात तो बोल दी कि दशहरा तक रुक जाऊंगा, लेकिन मन में सोच रह्यो यार, ओ बढ़िया मौसम, मरवण जी के आपणो वेट कर रही है, बावां फैला फैला वेट कर रही है, बठे वीरा वेदना में जल रही है, मैं कोन जासूं तो मने ओळमो देसी। अब मन ही मन में सोचा, लेकिन बस कोन चाले, मन ओळमो तो देसी, हाँ। बस कोन चाले। मन ही मन में सोचा जरूर ओळमो देसी, क्यों मैं आपने भेजी है, मने बेरो भी पड़ गयो, और मने बेरो पड़्या बाद में मैं कोन जा रह्यो, और बा बठे वीरा वेदना में जल रही है। तो 6 महीना, 4 महीना में तो बीकी क्या हालत हो जासी, चौमासो पूरो निकले बाद में क्या हालत होसी, बहुत बुरी हालत होसी। मन मन में सोच वो खुद तड़पे। लेकिन क्या होयो, दिन जाता देर कोन लागे, दिन जाता काई देर लागे। चौमासो निकल्यो, दसरो ही निकल गयो। अब ढोलो पुगल जाने री तैयारी कीधी। अब के बोलियो कि अब पुगल जावा दो, थारे केवा सूं चौमासो रुक गयो, सियालो आय गयो, अब जाऊं, हंसर विदा करो, अब तो हंसर विदा करो। अब बा सोची यार, अयां तो क्या जावा द्यां, आपणी तो पूरी कोशिश करांला। क्यों ये सियाला रा दिन ही कोई जाने आवे? आपां जवान होणा के सियाळा रा दिन भी कोई जाण का हुवे। के सियाळा रा दिन भी कोई जाण का हुवे। पाळो पड़े, घोड़ा ने टापर ओढ़ाणी पड़े, जी रित में सीपां में मोती निपजे, हिरण्या ग्याभणी, ग्याभणी मतलब गर्भवती, हिरण जका वे गर्भवती वे, उतराद रो तीखो पवन चाले, अस्या दिनां में कोई घर छोड़ जाया करे? हाँ, तो मने लागे अठे मालवण है, थांके आरपीएससी बण गई है, और अठे ढोलो है जो कोचिंग इंस्टीट्यूट बण गयो है कि भाई गेट तो निकाल दिया है, पर आरपीएससी के गर्मियां में कोई प्री दिया करेगी। बिल्कुल, बिल्कुल। थोड़ो थोड़ो रुको। हाँ, पहली 500 वैकेंसी लगाई, 3 मई तक आस गए, आस गए। हालांकि ऑफिशियल न्यूज़ कोनी कोई, लोग आस लगार बैठ गया। आस लगार बैठ गया। अब क्योंकि अप्रैल आ गयो लगभग, अब तो आणी लगभग है कोनी, अगस्त तक की बोल रहे हैं, अब लोग बोल रहे हैं अगस्त। अगस्त। अगस्त के बाद में बेरो कोनी आगे जासी। आरपीएससी के बरसात को मौसम है, बरसात में कोई पेपर देवण जाबा के म्हारे तो कोई खबर ही कोनी। खबर ही कोनी। यो है। बेहिसाब, मालवण भी अठे बहाना बणा री है। और के बोली कि ईं छोड़र कोई घरां थोड़ी निकल सके। आं दिनां में तो सांप ही बिल नी छोड़े। आं दिनां में तो सांप ही बाहर निकले कोनी। बिल कोनी छोड़े। असी असी चीजां है, पर थे यार, अब थोड़ी जाणो पड़े। उत्तर आछा उत्तर ही वाजे लहर असाधी, संजोगणी सोहावणो विजोगण अंग लाधी। कि उत्तर रो पवन बाज रियो है, पाळा री लहरां चाल री है। पाळो आपणे, ज्यादा सर्दी पड़े ना के भाई पाळो पड़्या करे, ठंड ज्यादा होवे ना, बूंदा बूंदा सी, बूंदा बूंदा सी आपणे पत्तियां के ऊपर पड़ जाया करे, बर्फ में जम जाए, बर्फ सी जम जाए कि पाळो पड़ रहे, ओस पड़ण लागे। हाँ, ओस भी होया करे। संजोगणी सुहावणो विजोगण अंग दाधी, कि ई मौसम में संजोगणी के लिए तो सुहावणो, संजोगणी जको पति पत्नी साथ रहे। और विजोगणी अंग दाधी, विजोगणी मतलब जका के साथ पति रेवे कोनी, बाने जलावे। तो यदि थे चला जास्यो तो म्हारो के होसी? मैं तो पीछे हूँ जलस्यूं, मैं तो विजोगणी हो जास्यूं। मने सुहागणी ने विजोगणी क्यों कर रहे हो? मालवण केती री, अब की बार ढोलो कोनी मान्यो। मालवण केती री, ढोलो सवार वे गयो, चढ़ गयो वो तो। मालवण डब डब आंख्यां करती, झप झप करती, पागड़ियां रे लेरे झूम गई। जद घोड़ो या ऊंट के ऊपर चढ़्यो, तो जार पग पकड़ लिया कि कोनी जाण द्यूं। अब इकी थे देखो, इको संघर्ष देखो, बठीन मरवण को संघर्ष है, मालवण को भी संघर्ष है, प्रेम दोनों तरफ है, यां कोनी एक तरफ है, आ भी बहुत संघर्ष कर रही है। तो इको संघर्ष की पराकाष्ठा बताई है आपणे चंडावत जी। लेकिन ढोलो बोल्यो, मैं तो जाऊंला और जरूर जाऊंला, थाने नींद आवेला तब जाऊंला, सुता ने छोड़ विदा होके चला जाऊंला। वो तो बगे पूरो ठान लियो कि अब तो जाणो ही है। दो बार बहाना बणा दिया, अब तीसरी बार बहाना कोनी चले, बणाए, मैं जाईसूं। अब देखो, अब मालवण सोई ज नहीं। मालवण सोई नहीं। एक पल ढोला ने एकलो नहीं छोड़े। ढोलो आछो तेज, ढोलो तैयारी कर ली। ढोलो आछा तेज चालणिया ऊंट ने जो एक दिन में 100 कोस रो गेलो काट देवे, पलाण तैयार कर राखी लियो। पलाण को मतलब या करे, ऊंट के ऊपर बैठने के लिए एक बनाया करे जगह पर आराम बैठ सके आदमी। तो बा पलाण तैयार कर ली और ऊंट तैयार कर लियो। मालवण ने जक नहीं। यूं करता करता 15 दिन बीत गया। 15 दिन वो सोई नहीं। अब संघर्ष, मालवण को संघर्ष। मालवण री आंख्यां सूज गई। एक दिन नींद री हार की पलकां झपकी। क्यों 15 दिन सोई कोनी तो एक दिन भी नींद आ गई। और ढोलो आ ई चीज देख रियो, कणा ई नींद आवे, कणा साइड में हटे, कणा मैं भागूं। ढोलो तो ऊंट ने पागड़े लगाणे रो हेलो मारियो। चट ऊंट पे सवार और एड मारी। ऊंट बड़बड़ बोलतो उठ्यो। ऊंट यां आवाज निकाल्या करे थोड़ी सी, बड़बड़ टाइप की आवाज निकाल्या करे। हाँ, जणे बड़बड़ करतो उठ्यो। ऊंट री बोली सुणता ही मालवण चमकी और देखे तो ढोलो नहीं। चमकी बा तो ढोलो है ही नहीं। देखे तो ढोलो नहीं। गोखड़ा के जाय नीचे झांकी तो ऊंट पे सवार ढोलो जावतो दिख्यो। गोखड़ो होया करे झरोखो। गोखड़ा में जार देखी तो ढोलो तो ऊंट पर सवार होतो जातो देख्यो। ढीले गोखड़ा में ऊभी मालवण ने देखी जाणे बिजली तड़फी हुवे। ज्यां ही बिजली कड़के अती आवाज करे, बियां बीके हिवड़ा में आग लागी, बत्ती ज्यादा बिजली जियां आग लागी, तड़फी बुरी तरीका हूं। ऊंट री मोरी खेंची जो एक पल में गांव रे बारा जाता ऊंट रो पलको मालवण ने पड़्यो। वो बठीन ढोलो ऊंट री मोरी इसी खेंची कि पलका में ही पूरो गांव पार कर दियो, क्योंकि एक दिन में 100 कोस चालबा वालो ऊंट, 100 कोस चाल। शानदार ऊंट। मालवण हाका करती रेगी। हाका मतलब चिल्लाणो यार। चिल्लाणो रे। मालवण हाका करती रेगी। कोई ढोला जी ने रोको, कोई ढोला जी ने रोको। ढोलो ऊंट ने दौड़ायो जाणे उड़ रियो हुवे। मालवण कळपवा लागी, तड़पवा लागी। कदई विलाप करे, कदई ओळमा देवे, ऊंट ने सराप देवे, कदई याद कर झूरे, याद करे। बीरी चूंदड़ी रा चारूं पल्ला आंसूड़ा सूं भीज गया, आंख्यां रो सारो काजळ बह गयो। कांचळ निचोवे जद ऐसो लागे जाणे कोई पूरी आली होय री वे, पूरो को पूरो पाणी निकल रह्यो है जियां। ढोला रा जाती वेला आंगणा में पग पड़्यां री धूळ मुठ्यां में भर छाती रे लगावण लागी। कि ढोलो जद घर जा रह्यो हो, जद माटी ही, तो माटी पर जठे जठे भाई बीका पग पड़्या, बिने उठार, बिने ही आपके छाती पर लगावा लागी। देखो, ढोलो उमंग भर्यो पुगल रे मार्ग पकड़्यो। घणा घणा कोड करतो, मोटा मोटा मनसूबा बांधतो, काळा ऊंट रे कामड़ा मारतो, सांतरो चाल, सांतरो चाल करतो, घाटी, बन, डूंगर पार करतो बढ़तो रियो। गेला में टिब्बा रे माथे एक गुवाळियो देख्यो, के देख्यो कि ऊंटां रा गळा में झीणा घूंघरा बाज रिया है। दोई आड़ी ने जीण रे लांबा लांबा फूंदा लटक रिया है। ऊंट असो चाल रियो है जाणे पाणी रो रेळो वेवतो आ रियो है। सवार रो मुंडो कोड सूं चमक रियो है। अब गुवाळिया ने सूझी के यार इने परेशान करां। गुवाळियो बोल्यो, घर कोई गोरी बाट नाळ री है के, कि थारी कोई पत्नी वेट कर री है के? जीरे खातर अस्या सी पाळा में भाग्या जा रियो, असो सर्दी को मौसम हो रियो है, थे भाग्या जा रियो, कोई गोरी बाट देख री है के? अब वो तो ढोलो तो बिल्कुल मदमस्त हो, के बोल्यो कि चांद जसी मारुणी से मिलवा जा रियो हूँ, कि चांद जसी मारुणी से मिलवा जा रियो हूँ। अब बिने परेशान करणो, के बोल्यो कि वा तो म्हारी साथण है, मूं मारुणी रो मित्र हूँ। अब यार सोचो यार, जिका के लिए जा रहे हैं, वा तो पहले भी साथण बना रखे हैं, आ दिक्कत होगी। ग्वाळो तो मन में हंसर बोल्यो, ढोला रा हाथ सूं ऊंट री मोरी छूट गई, घबरा गयो। कने ई उमरा रो चारण आई रियो। ढोला ने पुगल जाता देख वीरे लाई लागी। वो भी चाहतो यार, अति सुंदर स्त्री है, शायद मैं कर लूं, या फिर बीके कोई जानकार हुए, वो कर लेवे, अठूं बारे नहीं जावे, या फिर हो सके ढोला हूं बीके ईर्ष्या होवेली, खूब सारी बातां हो सके। तो उमरा चारण रे राय लागी। झट सामने वो झांक निसासो भरतो बोल्यो, के बोल्यो कि ढोला जी, जी मारुण रे खातर थे उमग्या उमग्या जाय रिया हो ने, वा तो बूढ़ी वेगी, सारो माथो धोळो वेग्यो, अब जाई काई करेला? घणा मोड़ा चेत्या, कि बहुत लेट चेत्या, वा तो बूढ़ी होगी, बीके जका बाल है वे तो सफेद हो गया, अब जाय काई करोला? ढोला रो मन पीपली रा पत्ता ही नहीं कांप गयो। जद आपणे हवा वगैरह चाले तो पीपल का पत्ता यां बिल्कुल यां झड़ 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 यां करवा लाग जाए। तो बी हिसाब की संज्ञा दी है कि ढोला रो मन पीपली रा पत्ता ही नहीं कांप गयो, आगे पड़े नी पाछे। बठे ही विज ऊंट री मोरी थाम ऊभो हो गयो कि अब के करां, काई करूं और काई नी करूं। अब सोचो कि अब घरे जाय गांव रा मिनखा ने कशो मुंडो बताऊं। अब इका सोच लाग गयो। सामू एक आदमी आतो दिख्यो। अब ढोलो सोचो कम कम क्रॉस चेक तो करां। सामू एक आदमी आतो दिख्यो, उदास वियो ढोलो पूछ्यो कि पुंगल री मारुणी काई बूढ़ी वेगी है? जाणता हो तो साच साच बताओ तो सही। तो वो आदमी बोल्यो, थारी अकल कठेगी, थारो ब्याव हुयो जद थां 3 बरस रा हा और मारुणी 1.5 बरस री ही। तो जोध जवान हो रिया हो तो बा बुढ़ा कियां होगी? थे तो जोध जवान लाग रिया हो तो बा बुढ़ी कियां होगी? थारो दिमाग अकल में है, ठिकाणो है कोनी? बठो सवाल कीधो। एक पल रुकन कह्यो कि मारू जिसी स्त्री आज ताई कोई देखी न सुणी। मेलां में जद वा बोलती वदे ज्यूं जाणे जाणे कोई बीणा बाज री है। अभी की बड़ाई कर रहे हो भी। गळा में चांदी रो गेणो पेर, मतलब गळा में चांदी रो गेणो पेर ले तो मारुणी रा बदन री छाया पड़ने से वो सोना रो जिसो दिखणो लाग जाए। ये चांदी को भी यदि कोई पेर ले तो यां लाग जाए कि सोनो है। ढोलो अब की बार खुश हो गयो कि यार अब सही है, अब गांव बाजार मुंडो दिखाने वाली वा कोई बात कोनी रही। ढोलो तो झट मुट्ठी में भोरा भरी, मोरां जकी सोना की मोरां ही दी बिन के ले पकड़, राजी हो गयो बिल्कुल। राजी हो गयो वो तो। राजी हो गयो कि यार और के चाहिए। अब हाँ। पूरी पहली एक प्रकार तो पूरो तोड़ दियो। हाँ, पूरो तोड़ दियो। ये तो जोश में तो मालवण ने धोखो दे निकलियो। हाँ। बा कठे नीठ नीठ 15 दिन पछे सोई जण निकलियो। और के? अरे टायर पूरो तोड़ दियो और तोड़ दियो। ओ आदमी है, ओ ठीक बात ओ ठीक बताई। और सिस्टम पाछो रीस्टार्ट करियो। वापस रीस्टार्ट करियो। सोना का जत्ता सिक्का है ना, यां गोज में सोना वाला सिक्का लिया और ले पकड़। पकड़, हाँ। राजी रह। और के चाहिए? हाँ, हाँ। ऊंट हकाल्यो, ऊंट ने हकाल्यो। पागड़ी ने कसर बांध ली और मोरी ढीली मेल दी। मोरी मतलब जकी लगाम या कर ढीली मेल दी, जका वो फास्ट चाले। मोरी ढीली मेल दी। ऊंट तो बायरा सूं बातां करवा लाग्यो। सांझ पड़त्या पड़त्या पुगल पहुंच गयो। ढोलो मारणू सूं मिल्यो, मारणी ढोला सूं मिली। जाणे उनाळा में जेठ री लू सूं बळेड़ी जकी बेल होया करे, बी पर सावण री जकी बे बूंदा होया करे, बे पड़गी। जाणे उनाळा में जेठ री लू सूं बळी बेलड़ी पे सावण री झड़ी लाग गई। कि उनाळा में आपणे पश्चिमी राजस्थान में या फिर, हाँ, विशेषतर पश्चिमी राजस्थान में, क्योंकि ईस्टर्न में तो क्या है कि आपणे सिंचाई को साधन भी है। तो बठीने सिर्फ मई हुवे बस, मई भी केवां आपां, बारिश भी हुवे। तो जेठ को महीनो आवे जणे आपणे काकड़िया की, टींडसियां की, मतीरा की, ये बेलां झुलस जावे, बिल्कुल पीली पीली पड़ जावे। लेकिन सावण वालो मौसम आवे जणे बारिश आणो स्टार्ट हुवे, तो जद वे बारिश वाली बूंदां पड़े, जणे बिल्कुल खिल जावे, बिल्कुल वापस पाछी खिल जावे। पाछी खिल जावे। तो आ बीने संज्ञा दी कि जाणे उनाळा में जेठ री लू सूं बळेड़ी जकी बेलड़ी है, बा पर सावण री झड़ी लागी। जेठ में जकी लू चाली बीं पीली पड़गी, बा पर सावण में बिल्कुल वापस बियान की बियान की होगी। ढोलो 4 दिन रियो, सीख मांगी, मारुणी ने लारे लेर घरां ऊं विदा हो गयो। ऊंट ने सणगार्यो, आगे ढोला जी और पाछा मारुणी ऊंट पर चढ़ गया। ओ आपां फोटो भी देख्या करां ढोला मारुणी की, ऊंट पर चढ़णा की। घर रो आसूदो ऊंट, घरां को खुद को पाळेड़ो ऊंट। उमायो ढोला जी, वे ही आगता अर नी ऊंट ही आगतो। उमायो मतलब चाल्यो, जो ना तो ढोला जी आगता हुवे, ना ही ऊंट आगतो हुवे। ऊंट अतो शानदार। और ढोला जी के तो आगता होण को संभव को तो कोई सही को नहीं सवाल। हाँ। अब देखो, एक कैरेक्टर और आवे, उमरा सुमरा नाम का एक कैरेक्टर है, जका के हुवे, आपणे पाकिस्तान वालो जको एरिया है, सिंध प्रांत वालो एरिया, बठा का राजा होया करे। ए भी इन लेणो चाहे, मरोणा ने लेणो चाहे। मतलब, हाँ, अगवा करणो। अगवा करणो चाहे। बाकी आपस में बैर होया करे, मरोण के खातिर ही बैर हुवे या फिर और भी कई तरह का बैर होया करे। तो बे कई दिनां आ ई सोच रहा कि कणा मरोण एकली हुवे, कणा आपां इन ले जावां। ले जावां। क्योंकि चर्चा तो कोस कोस में हुवे, मरोण का अति सुंदर है, अति फूटरी है। बे चाहे कि मैं ले जावां। लेकिन बाने कोई मौको कोनी पड़ रह्यो है, बाने मौको कोनी मिले। क्यों मरोण घरां ऊं निकले कोनी, और घरां ऊं निकले, घरां तो पूरो जापतो रहे, राजा है खुद, राजा की बेटी है तो पूरो जापतो रहे। जापतो रहे। अब की बार बाने बेरो पड़्यो कि ढोलो एकलो चाल्यो है, बिन लेर चाल्यो है। तो अब तरकीब सोचा यार, अब इन पकड़ां आपां। ढोलो एकलो है, इन तो आपां गिराई लेसां और इन लेर चला जासां। तो बे के तरकीब सोची, उमरे सुमरे सुणी ढोलो एकलो मारुणी ने लीधा जाय रियो है। बी देख्यो कि मारुणी ने लेवा रो घणो आछो मौको। गेला रे बांचे जाजम ढालने बैठ गया, जाजम ढालने बैठ गया, दरी लेर बैठ गया। हाँ। दळ ढाल बैठ गया। हाँ, बैठ गया और बठे जार बैठ गया, आपको टेंट लगा लियो, जाजम बैठा लगा ली, जाजम पर बढ़िया आपका काम करवा लाग गया। ज्यों ही ढोला रो ऊंट आयो, रोकने मनवार की थी, मनवार करी। और बेरो ही है, आपणे मनवार का तो भूखा ही हुई है, काचा हुई है। कोई मनवार कर दी, वो ठीक है यार, चलो बैठा। चलो बैठ जाओ। हाँ। वो के कि आओ, आओ, मनवार ल्यो। हाँ। घणा मूंगा पावणा पधार्या। ये बहुत कीमती पावणा, इसा पावणा तो कदे मैं कोई की खातिरदारी करी कोनी। अब थे आयो तो थाको मनवार करनी बणे हमारी। हाँ। मनवार करां। ढोलो मारुणी ने तो ऊंट पर छोड़्यो और आप जाजम पर बैठ मनवार लेवा लाग्यो। हाँ। मनवार कुण नी लेवे? कोई यार, मनवार का तो आपां घणा भूखा, लाइब्रेरी में बैठा पढ़ रिया हैं, लारू आर कोई मनवार चाय की कर दे तो चाय की कर दे, आओ यार, चाय की कर दे। जाओगे। हालांकि बताना चाहूँ कि मनवार अति भी नहीं लेनी, अति नहीं लेनी चाहिए। स्टूडेंट के लिए तो अति मनवार नहीं लेनी। मनवार नहीं, बिल्कुल नहीं। आप लगातार पढ़ाई करो, वो बहुत बढ़िया है। मनवार लेवो, लेकिन टाइम टाइम पर लेवो, अति ज्यादा ही भी नहीं लेवो। मनवार रा इतना काचा नहीं होना चाहिए। मैं तो खुद काचा हां पर बता रिया हां। उमरा सुमरा रे मन में तो पाप, पाप हो बांध लेणो। बाप रो। मौको देख ढोला ने मारवा री घात सरकी। मारुणी ने काई वेम नी, मारुणी ने बेरो कोनी। ढाढी दोहा दे रिया, ढोला जी अमल री मनवार ले रिया। बढ़िया अमल चाल रह्यो। ढाढी री लुगाई पुंगल री। अब देखो, जको बठे गा रह्यो, बीकी लुगाई पुंगल की। बिने सोच होयो यार, आ मरोण आपणी और इन ए ले जासी। तो वो तो मारे पीर पर कलंक लाग जासी मारे। तो ढाढी री लुगाई पुगल री, बा सुमरा और उमरा मन रो पाप जाणे ही। छाने सु मारुणी कन गई और कान में कह्यो कि थाने लेवा री घात है। ढोला ने ले भागो, नहीं तो मारा जावेला। ढोला ने लेर भाग लियो। मारुणी तो झट ऊन रे कामड़ी री दीधी। अब मारुणी को अठे परिचय कि बा कति बिल्कुल स्ट्रांग है, कति बीके दिमाग तो बढ़िया है कि मैं ई टाइम पर काई निर्णय लूं। तो के निर्णय लियो कि मारुणी तो झट ऊंट रे कामड़ी री कामड़ी दीधी। अब ऊंट भागलो, ऊंट भागलो तो जद ढोलो देखसी सोची यार ऊंट इयां के भाग्यो मेरी लुगाई ने लेर, तो वो ही पीछे भागसी। तो आ चीज बा सोच ली, नहीं और भी सोचा बा कन्ने जावे कुछ भी करे, लेकिन बा आ चीज सोची। सोच ली। ऊंट रे कामड़ी री दीधी। ऊंट तो कामड़ी री लागता ही उठ बैठ्यो और चालवा लाग गयो। ढोलो देख्यो ऊंट भाग रहे, झट ऊंट रे लारे भाग्यो और पकड़ा ने कि यार इन पकड़ूं जल्दी, मेरी लुगाई ने पटक देसी यार, जो भी है मरोण ने पटक देसी। मारुणी बोली धोको, झट ऊंट पे चढ़ो। ढोलो तो देता ही पागड़ा पे पग, ऊंट पे चढ़ने मारी कामड़ी री, ऊंट भाग्यो। ढोलो भी बीके ऊपर चढ़ गयो, ऊंट के ऊपर, कामड़ी की मारी, ऊंट भाग्यो। ऊमरो करतो रह गयो, अरे, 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 रुको, रुको। झट घोड़ा पर चढ़्यो और लारे वियो, पण वो कालो टोलडो, वो कालो टोलडो एक दिन 100 कोस चाल जावे। अब बात करी शुरुआत में, एक दिन में 100 कोस चाल जावे, वो हाथ आया करे। वो हाथ आया करे। घोड़ा ने पूगवा कद देतो। घोड़ो पाछे रह गयो, ढोलो मारुणी घरे आ गया। ढोला जी र, मारुणी र, मरवणी र, सारा घणा आनंद सूं रेवा लाग गया। हो गयो, पेचअप हो गयो सगळा को आपस में। आ आपणी कहानी है। आ ढोला मारू की कहानी है। बड़ी सुंदर कहानी। बड़ी सुंदर कहानी है। हाँ। इनमें विरह वेदना भी है, इके अंदर मरोणी को संघर्ष है, इके अंदर मालवण को संघर्ष है, इके अंदर ढोली को संघर्ष है, इके अंदर आपां लास्ट में देखां कि षड्यंत्र भी है। दृढ़ निश्चय है। दृढ़ निश्चय देखो आप, और लास्ट में मरोणी को दिमाग देखो कतो बढ़िया है। आ कहानी लिखने की एक स्टाइल होया करे। राजस्थान का इतिहास में आपने सारी तरह की कहानियां मिल जाए। अठे आपने मीरा सूं प्रेम भी मिल जाए, अठे आपने ढोला मारू सी प्रेम, विरह वेदना भी मिल जाए, अठे आपने बाघा भारमली सूं प्रेम भी मिल जाए, अठे आपने हाड़ी राणी सूं त्याग भी मिल जाए। तो एड़ी जितनी आपां को, इतो अगर आपां को तगड़ो इतिहास है, तो बिने सिर्फ वैकेंसी का पर्सपेक्टिव में पढ़नो संतुष्टि को कोई मैं थाने बताना चाहूँ, इके मांयने 14 कहानियां है। एक कहानी तो मैं पहली बता दी। हाँ, अच्छा। है ना? एक कहानी तो मैं पहली बता दी। अब इन 14 कहानियां में कहानी बची 13, 13 में एक आज बता दी, 12। अब देखो कत्ती बड़ी बड़ी कहानी है। पाबूजी के बारे में कहानी। पाबूजी के बारे में। पाबूजी कियां जावे बठे, जार बीच में छोड़ रहा, ले जावे, बठे जार फेरा करे, अध फेरा में उठ रहा है, बा कहानी है। अब आ कहानी आपरे मान लो मेंस में अगर कोई क्वेश्चन आवे, पाबूजी की कहानी आपरे बढ़िया तरीके हूँ, अच्छी तरीके हूँ। एक रजपूतानी कहानी है, एक पीव संधि है, हुकार री कलंगी, हाँ। हाड़ी रानी के बारे में कहानी है, ऊगो भाणेज, डाढालो सूर, लालाजी प्रेमजी, लालजी प्रेमजी की एक कहानी है। लालजी प्रेमजी की शानदार कहानी है। लालजी प्रेमजी, लालजी एक बहुत बड़ा चोर होया करे और बहुत बड़ो प्रोफेसर होया करे। तो ई टाइप की कहानी है। जसमल ओढ़ण की कहानी है, बहुत शानदार कहानी है। कियां आपकी जसमल ओढ़ण है, पतित्व कियां बचाड़ो राखे एक राजा हूँ, ई टाइप की कहानी है, बहुत शानदार। उजली, ढोला मारू आज बताई, लाला मेवाड़ी कहानी है, सोरठ, सोरठ भी बहुत शानदार कहानी है, सोरठ और बिंजा की कहानी है। और जलो, एक कहानी है, जलो आपणे गाणो है, जला रो बिलालो मारो, जलो निरखण जावां आपां, बहुत सारी कहानी है। तो एक कहानी ल्यावांगा आपां एक एक करके। धीरे एक एक करके। ठीक है, घणा खमी, खमा घणी।